अरे दीदी, कोई तोर तीर में बैठे थे ना दीदी। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है हमर यूट्यूब चैनल रुद्रू सीजी में। संगवारी हो, आज मैं आप मन ल बेंदरीडीह गांव घुमावत हूँ। ये बेंदरीडीह गांव बहुत सुंदर गांव है, चारों मुड़ा बढ़िया प्राकृतिक बीच में बढ़िया बसे है। त संगवारी मोर संग बने रहा। अउ आज मैं आप मन ल बेंदरीडीह गांव घुमावत हूँ। ये बेंदरीडीह गांव हमर छत्तीसगढ़ के बलौदाबाजार जिला के भाटापारा विकासखंड के अंतर्गत आथे। त संगवारी मोर संग बने रहा अउ सुग्घर आज मैं आप मन ल बेंदरीडीह गांव घुमावत हूँ। अरे दीदी, कोन हे तोर तीर में बैठे थे ना? हमर बहिनी। छोटे हे, मंझली। मंझली। का नाम हे दीदी आप मन के? हाँ, मोर राम दुलारी ध्रुव। हाँ, तो यहाँ गांव घूमे बर आए हैं? नहीं, हम पितर माने आए हैं। पितर माने हैं? हाँ। हाँ। पितर माने ला आए हन। हाँ। खावत पियावत हन सब ला, सगा पहुना सब ला आए तेला। हाँ। हाँ, हमर भाई ला हमन माने बर आए हवन, बुड़गान के हरन। हाँ। राम दुलारी ध्रुव ना आए हवय। हाँ। हाँ। अब पितर माने आए हो कि नहीं? हाँ, पितर माने आए हन। हाँ। अउ सब सगा मन ला खवावत हन। हाँ। हाँ। अरे दीदी, कोन हे तोर तीर में बैठे दीदी? बहिनी मंझली। हाँ। अबे छोटे। ते तोर मंझली बहिनी का नाम हे? एकर राम कुमारी ध्रुव। कौन गांव का हे हा? ये बेंदरी में के हे। बेंदरी में के हे क्या? ढंढनी में का, ढंढनी में। हाँ। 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 ये हम के हिरमी में के हे। हिरमी में के हे। हाँ, संतोषी बाई ध्रुव। हाँ। हाँ। त का बूता करथो संतोषी दीदी? मिल में काम करथे बिचारी, अपन दू ठन लइका ल पालत हे। हाँ। त चाउर नहीं पाए 35 किलो हा? पाथे। हाँ, राशन कार्ड बने कि दी? बने, बने। हाँ, हाँ। हाँ। त तेल के रेट बढ़ा दे सरकार ह। हाँ। त कैसे करबो, मिल में नहीं कमाबो त? हाँ। कामा कमाबो? अते त बरा बनात रहिस का तो तीर अभी? ओती बनावत रहे बरा। हाँ, बन गे था। बन गे बरा। हाँ। कतेकन दार के बनाए हस बरा? कतेकन दार के बनाए हस? 6 किलो के। 6 किलो दार। 6 किलो दार के बनाए हस बरा। हाँ। हाँ। सब सगा पहुना खवात पियाथन कि दे। हाँ। हाँ। त एती खवाए पियाए बर आ गे बेटी। अउ ए नोनी कोन दीदी तोर तीर में बैठे थे ना? ए हमर भतीजी ने। हाँ। पितर माने लाए अपन चाचा के। हाँ। हाँ। कौन गांव ला हे? घोघरा ला हे वा। ओकर गांव के नाम घोघरा हे? हाँ, ओकर गांव घोघरा हे। हाँ। हाँ। हाँ नोनी, तोर गांव घोघरा हे? हाँ। हाँ। पितर माने बर आए हो कि दे? हाँ। हाँ, अपन चाचा का हे। त कतेक दूर हे घोघरा गांव मेर ले? नंदिया ओ पार हवय, बिलासपुर जिला पड़थे मोर गांव। बिलासपुर जिला पड़थे? हाँ। हाँ। संगवारी हो, ए जेन गली दिखत हे तेन गांव बेंदरीडीह के गली आय। ए मेर गौरा घलो बइठथे हर साल। ए मेर गौरी गौरा के नानकन चौरा घलो हे। अउ सुंदर आप मन देख सकत ह, नानकन मंदिर ह दिखत हे घर के तीर म। ए जगह म पहिली नवधा रामायण के आयोजन घलो करे जात रिहिस। आप मन देख सकत ह, कतका सुग्घर गौरा चौरा बने हे। ए मेर गौरी गौरा के पूजा के आयोजन घलो करे जाथे हर साल। गांव म आज घलो कतका सुंदर संस्कार देखे बर मिलथे संगवारी हो। आप मन देख सकत ह, कइसे घर म बढ़िया कुछ सुख दुख के काम होथे, त घर के बेटी मन एक जगह सकला जथे, अउ बड़े सुंदर हाथ बटावत, मतलब सब झन मिलके घर के काम बुता ल करत हे। त संगवारी हो, अब ए नोनी मेर सुग्घर गोठिया बता लेथन। का नाम हे नोनी आप मन के? मोर आरती नाम हे। आरती नाम हे? हाँ। का काम करथे? मैं हा खेती किसानी घला करथन, मितानिन म घला हन। हाँ, मितानिन म भी जात हे। हाँ। अउ लइका मन के झन हे? चार झन हे। हाँ, त ये आटा ल काबर सानत हस? हमन पितर में आए हन। अच्छा, पितर में आए हन। भाई ला मिलावत हन। अच्छा, भाई ल पितर मिलावत हन। हाँ, त भाई हमन। हाँ, हाँ। का नाम हे नोनी आप मन के? संतोषी। हाँ, अउ का काम करथस? मिल म जाथन। मिल म जाथस? हाँ। अउ लइका मन के झन हे? दू झन। हाँ, तभी गाँव आएस का? हाँ। हाँ, त ये पूड़ी बनावत हस का? हाँ, कोई पितर म आए ना त बनाथन। अच्छा, पितर म आए हो कहिके। हाँ। घर म आज कतका सुग्घर चहल पहल देखे बर मिले संगवारी, आप मन देख सकत ह, बढ़िया लइका, सियान, जवान सब झन बढ़िया सकलाए हे अउ सब झन मिलके बढ़िया काम बुता ल करत हे नोनी मन। कोनो आटा सानत हे, कोनो बरा बनावत हे। आप मन देख सकत ह, बढ़िया लोई बनाए हे नान नान, अउ सुग्घर हाथ म बढ़िया के चपक चपक के बरा ल बनावत हे, अउ करहिया म तेल ह गरम हे, तेमा ओइरत हे, अउ बरा ह बन के बढ़िया तैयार होगे। देखा, बिल नहीं लाए हे, बोरी ला भात ह कइसे होगे? प्रसाद दादा। हाँ? भात ह चुर के तैयार हो गे, बढ़िया आप मन देख सकत ह कैसे बढ़िया पसावत हे। नीचे में गंजी माढ़े हे, बढ़िया चेंदरा फरिया में धर के डेचकी ला नवावत हे। बढ़िया साग ह गरमे गरम चुरत हे। ये सब्जी कति रख दे। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुंच जाही। सुहारी बरा ह बन के तैयार हो गे हे, भात साग ह चुर गे हे, दार घलो चुर गे, बढ़िया खवाए पियाए के तैयारी ह चलत हे। सब लइकन बढ़िया लाइन से बैठे, नोनी मन ह बढ़िया सुंदर। आप मन देख सकत ह संगवारी, कैसे भात साग ला परोसत हे, पीतल गंजी भात, स्टील के बाल्टी म साग। अब ए दाई मेर थोकन गोठिया बता लेथन संगवारी हो, आप मन देख सकत ह दाई के पतरी म कैसे बढ़िया गरमे गरम भात अउ दार ह परोसावत हे। का नाम हे दाई आप मन के? मोर सरस्वती नाम हे। हाँ, त एदे खाना खावत ह संझा के बेरा म। हाँ, त पितर भात खाए ला आए हन। पितर भात खाए बर आए ह? हाँ, हाँ। हाँ, आज पितर मिलिस का घर म? पितर मिलिस, हाँ। हाँ, त खाना खाए बर आए हन। खाना खाए ला आए हन, हाँ। त का का साग हे? आलू हे, दार हे। हाँ। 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 खट्टा हे। हाँ। हाँ। रायता हे का खट्टा म? अभी नहीं डाले हे। हाँ, लाही के। हाँ, हाँ, हाँ। हाँ। मछरी हे। हाँ। हाँ। पूरी हे, हाँ, हाँ, हे, हाँ, हाँ। खीर हे। हाँ, सब हे कहिथे। सब हे, हाँ। हाँ। का नाम हे नोनी तोर? सीमा। हाँ, भात खाथस नोनी? अउ कतका पढ़थस? पाँचवीं। पाँचवीं पढ़थस? हाँ। हाँ, कोन मेर के स्कूल में जाथस? ओ, हमर दुकान मेर के। दुकान मेर हे स्कूल? हाँ। ए बेंद्रीडीह गांव बहुत बड़का गांव तो नहीं संगवारी, फेर सुंदर गांव हे, बढ़िया नानकन गांव हे। आप मन देख सकत ह कतका सुग्घर गली हे दिखत हे। ए पूरा गांव के हे बीच पार आय, मतलब मेन सेंटर आय। एमे बढ़िया सामुदायिक भवन हे, पानी टंकी हे, स्कूल घलो हे, बढ़िया किराना दुकान भी हे। बेंद्रीडीह गांव के हे मेन पारा आय। ए बेंद्रीडीह गांव ह हमर छत्तीसगढ़ राज्य के बलौदाबाजार जिला के भाटापारा विकासखंड के अंतर्गत आथे। कतका सुग्घर परछी दिखत, बढ़िया पिलहरा उतरे हे। सड़क के तीर म आदिवासी ध्रुव गोंड़ समाज धर्मशाला घलो हे। अउ धर्मशाला के बाउंड्री वॉल म कतका सुंदर चित्रकारी घलो करे गए हे। आप मन देख सकत ह कतका सुग्घर सुग्घर चित्र ह बने हे। बिरसा मुंडा के बढ़िया चित्र बने हे। जय गोंडवाना रावण घलो लिखाए हे। आप मन देख सकत ह बाउंड्री वॉल म जय आदिवासी लिखाए हे बढ़िया। राजगुरु शंभू शेख जी के बहुत सुंदर चित्र घलो बने हे दीवाल म। संगवारी हो, अब एखर बाद थोकन दीदी मेर, थोकन मौसी मेर, थोकन अउ गोठिया बता लेथन। पाँव परथों दीदी। चिरंजी रा, खुशी रा गा, बढ़िया रा गा। का नाम हे आप मन के? फगनी बाई। हाँ, अउ का बूता करथस? खेती किसानी करथन गा। हाँ, खेती किसानी बूता करथस? हाँ। हाँ, अउ राशन कार्ड हे तोर नाम म? हाँ। चाउर मिलथे? हाँ। कतेकन मिलथे? 35। 35 किलो मिलथे? हाँ। त ओतका म हो जाथे दीदी? हाँ। अउ धन अउ बिसाथा चाउर? त कइसे नइ बिसाबो, बड़ झन हन त गा। हाँ। अउ लइका मन के झन हे? भुला गेंव का गो। कइसे भुलाबे लइका मन ला? अई चार। चार झन लइका मन हे। हाँ। अउ चार झन सियान नहीं? हाँ। चार झन सियान। अउ नाती नतुरा मन कतेक झन हे? हाँ, ओही मन ला बतावा, चार झन कहिके। पाँव परत हँव मौसी। खुश रह बेटा। का नाम हे तुँहर? भागमती। हाँ, अउ का बूता करथस? खेती खार बेटा। हाँ, त 12 महीना चल जाथे खेती किसानी काम ह? कहाँ के चलही 12 महीना दादा? हाँ, त गोदी माटी म जाथस? हाँ, हो जाथन गोदी माटी म। हाँ। जेन बला लेथे, तेन म तेन म चल देथन कहिथे। हाँ। हाँ, हाँ। अउ लइका मन कतेक झन हे? मोर लइका मन चार झन। त का का बूता करथे लइका मन ह? सब कोनो अउ कुछु काही मिस्त्री उस्त्री अउ कोनो हाँ। हैदराबाद। हैदराबाद, वही तो जाथे लइका मन आजकल। हाँ। हाँ। वही बूता करथे कि? हाँ, बेटी, दू झन, तीन झन मन घर म रहिथन बेटा। हाँ, हाँ। घर राखथन कहिथे। हाँ। हाँ। ए बेंद्रीडीह गांव म पानी के कोनो कमी नइ हे, चाहे पिए के पानी रहय, चाहे नहाए धोए बर रहय। नहाए धोए बर बढ़िया तरिया हे कई ठन, अउ बढ़िया पिए के पानी के घलो सुविधा हे। इहाँ पानी टंकी हे, टेढ़ा नल हे, हैंडपंप हे, सब प्रकार से पानी के इहाँ सुविधा हे। धर्मशाला, पानी टंकी, दइहान, स्कूल सब इहाँ ले एके जगह हावय, जादा दूरिहा दूरिहा म नइ हे। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुंच जाही। ये ह दइहान हे संगवारी हो, आप मन देख सकत ह पूरा गांव भर के जेन गाय गरुवा हे तेन एही में बढ़िया सकलाथे। अउ आप मन देख सकत ह कइसे सुंदर गोबर ह कुढ़ाए हे, फेर बरसात के महीना ह चलत हे त थोड़कन चिखला ह हो गे हे। बेंदरीडीह गांव बहुत सुंदर गांव हे संगवारी हो, इहां पेड़ पौधा के बहुत ज्यादा संख्या हे, हरियाली कस के हे गांव म। ए गांव म वायु प्रदूषण, ध्वनि प्रदूषण, शोर शराबा कुछ भी नहीं, बढ़िया शुद्ध ऑक्सीजन इहां सांस ले बर मिलथे। एह गांव के स्कूल आय, नान नान लइकन, पूरा गांव भर के लइकन इहां ला पढ़े बर घलो आथे स्कूल म। ए गांव म सबले ज्यादा किसान परिवार ज्यादा निवास करथे, जेन खेती किसानी ऊपर निर्भर हे। बहुत झन संगवारी भाई बहिनी मन भाटापारा घलो जाथे काम बूता करे बर। ए गांव म बस के सुविधा नइ हे संगवारी हो, जइसे बस म आना जाना करथे बेंदरीडीह गांव के मन, त बेंदरीडीह ले 1.5-2 किलोमीटर दूरिहा कोसमंदा गांव हे। कोसमंदा गांव म ही आना जाना करथे बस ले, अउ बस ले उतरे के बाद रेंगत गांव तक के आथे या फिर लिफ्ट म आथे। अब नान नान लइका मन थोकन गोठिया बता लेथन बेंदरी गांव के नान नान लइका मेरा। का नाम हे गुड्डू तोर? आनंद। आनंद नाम हे? कतका पढ़थच? चौथी। चौथी पढ़थच? हाँ। अउ स्कूल में भात मिलथे खाए बर? हाँ। त का का साग देथे तोर सर मैडम मन स्कूल में? भाजी। का भाजी? तिवरा भाजी। तिवरा भाजी? हाँ। ते दिन में कहाँ तिवरा भाजी हे जी, बरसात के दिन में? बरसात के दिन में मिलथे। हाँ। तोर का नाम हे गुड्डू? दीनू। दीनू नाम हे? हाँ। कतका पढ़थच? चौथी। चौथी पढ़थच? हाँ। अउ रोज जाथच स्कूल? हाँ। हाँ। अउ त का का पढ़े ला आथे तोला? अनार। अनार का आथे? हाँ। ले पढ़ अनार का। अनार के हवा कइली की कइली। हाँ, स्कूल में भात मिलथे खाए बर? हाँ। त का का साग देथे? आलू बरी मखना। आलू बरी मखना? हाँ। आ तोर दू ठक दांत कहाँ गे दऊ गा, अगल बगल के? मुसवा ले गे। मुसवा ले गे? हाँ। तोर का नाम हे छोटू? लक्ष्मण कुमार ध्रुव। लक्ष्मण कुमार ध्रुव नाम हे? हाँ। कतका पढ़थच? चौथी। चौथी पढ़थच? हाँ। त कोन गाँव जाथच पढ़े बर? बेंदरी। बेंदरी पढ़थच? हाँ। चौथी पढ़थच? अउ रोज जाथच स्कूल? हाँ। अउ का का मिलथे स्कूल में खाना म? मखना, बरी। हाँ। आलू भांटा। आलू भांटा। अउ खीर उर देवा नहीं जी, खीर पूड़ी अउ कुछु कहीं अच्छा अच्छा चीज? एको दिन बनाथे, एको दिन नहीं बनाए। एको दिन बनाथे, एको दिन नहीं बनाए। हाँ। ये ह बेंदरीडीह गांव के प्रवेश द्वार हे संगवारी हो, आप मन देख सकत हे, ये रद्दा ह कोसमंदा गांव गए हे। बड़का मैदान दिखत संगवारी हो, आप मन देख सकत हे, यही मैदान म बढ़िया गांव के गाय गरु मन मेर आके चरथे। अब थोड़कन बबा मेर गोठिया बता लेथन, बबा बढ़िया छेरी चरावत हे। पाँव परत हँव बबा। जय हो बेटा। का बूता करथच? छेरी नियालथँव गा। का नाम हे आप मन के? कुंवर सिंह यादव। हाँ, त का काम करथच? ये बकरी चराथँव। बकरी चराथच? हाँ। यही गाँवे म? हाँ, गाँवे म। कोन गाँव चराथच बकरी? बेंदरी म। बेंदरी म बकरी चराथच? हाँ। त कतेक कन बकरी हे? 21 ठन हे। 21 ठन हे? हाँ। त रोज आथच यही मेर चराए बर? हाँ, यही मेर आथँव। त के बजे आथच बिहनिया? बिहनिया 9 बजे। अउ के बजे जाथच संझा? 4। 4 बजे 4 जाथच? बजे, हाँ। हाँ, छेरी चरा के 4 बजे जाथच? हाँ। हाँ। पाँव परत हँव दीदी। खुश रह भाई। का नाम हे आप मन के? मोर सावित्री नाम हे। त का बूता करथच? ये गरुवा म आए हन भाई। गरुवा चराथच? हाँ। त 12 महीना ही बूता करथच दीदी? त भाई 12 महीना चराथन। त के बजे निकलथच घर ले बिहनिया? घर ले 8 बजे आथन। हाँ। 9 बजे इहाँ पहुँचथन। हाँ। ये दे खा पी के 11 बजे गरुवा ल उसिलथन। त जइसे गरुवा चराथव घर मालिक मन के, त मालिक मन साल म पैसा देथे, धान देथे, का देथे? धान देथे भाई। 12 महीना म एक घांव? एक घांव। हाँ। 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 त जेन दीदी मेर बात करे हँव संगवारी हो, दीदी ह खैरी गांव के आय। आप मन देख सकत हव संगवारी हो, बेंदरीडीह गांव तरी म कतका सुग्घर पीपर पेड़ के नीचे म नानकन शिव मंदिर नजर आवत हे। तालाब के पार म शिव जी के मंदिर हे, शनिदेव के चबूतरा हे। संगवारी हो, आप मन देख सकत हे, पारा बस्ती के लइका, सियान, जवान मन तालाब म नहाए बर घलो आथे। तालाब म बढ़िया कस के पानी ह भराए हे। तोर का नाम हे भांचा? गगन। गगन नाम हे? अउ कतका पढ़थच? दूसरी। त आज तुँहर गाँव ल पूरा मोला घुमाबे आय? हाँ। त गगन भांचा पूरा गाँव ल घुमाबे आज? हाँ। हाँ, त तुँहर गाँव ल पूरा घुमाबे मोला आय? हाँ। हाँ। मोर गाँव तरिया हे मामा। का नाम हे गुड्डू तोर? गिलेश्वर। हाँ, अउ कतका पढ़थस जी? नौवीं। नौवीं पढ़थस? हाँ। हमर गाँव के मंदिर। तुँहर गाँव के मंदिर हे भांचा? हाँ। हाँ, का मंदिर हे? शंकर भगवान के? हाँ। हाँ। तालाब के पार म नानकन चौरा म बहुत सुंदर शिव जी के प्रतिमा के स्थापना घलो करे गए हे। जय शनिदेव। दीवाल के तीर म बढ़िया नांगर ह माढ़े संगवारी हो, आप मन देख सकत हव बढ़िया नांगर ल कइसे रखे हे। बेंद्रीडीह गांव म सबले ज्यादा आदिवासी ध्रुव गोंड़ समाज के जनसंख्या बहुत ज्यादा हे। रद्दा के तीर म संगवारी घुरवा घलो ज्यादा दिखत हे। आप मन देख सकत हव बढ़िया खपरा वाला घर ह नजर आवत हे अउ रद्दा के तीरे तीर म जिमी कांदा के पौधा बहुत नजर आवत हे। अब मैं आप मन ल बेंद्रीडीह गांव के जेन बढ़िया सुंदर माता चौरा संगवारी ओकर दर्शन करावत हंव। कतका सुंदर बड़का भव्य प्रवेश द्वार बने संगवारी हो, आप मन देख सकत हव कतका सुग्घर परछी वाला घर दिखत हे, सुंदर खपरा ह ओइरा हे। दीवाल के तीर म बढ़िया बइला गाड़ी ह नजर आवत हे। जेन जगह ल अभी मैं आप मन ल देखावत हंव संगवारी हो, ए जगह माता देवालय के जगह हे। आप मन देख सकत हव कतका सुंदर बने हे। अउ दीवाल म माता काली के कतका सुंदर नानकन प्रतिमा ह नजर आवत हे, आप मन देख सकत हव संगवारी हो। बेंद्रीडीह गांव ले 14-15 किलोमीटर दूर हे बढ़िया भाटापारा शहर हे, जेन रेलवे स्टेशन भी हे। अउ एक ठक रेलवे स्टेशन हे निपनिया रेलवे स्टेशन, वो लगभग 7 से 8 किलोमीटर दूर हे बेंद्रीडीह गांव ले। कतका सुग्घर घर दिखत संगवारी हो, आप मन देख सकत हव बढ़िया परछी वाला घर ह नजर आवत हे। बाहिर म बढ़िया बइला गाड़ी के चक्का ह माढ़े हे अउ बइला गाड़ी ह नजर आवत हे। त ए तो रहिस संगवारी हो हमर छत्तीसगढ़ राज्य के बलौदाबाजार जिला के भाटापारा विकासखंड के अंतर्गत आने वाला गांव बेंद्रीडीह। कइसे लगिस कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो संगवारी हो। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़। खुश रहो, मस्त रहो अउ हमर वीडियो ल अइसने सुग्घर देखत रहो।